नमस्कार. हांव चंद्रिका मल्ल्या. विश्व कोंकणी केंद्र यूट्यूब वाहिनीचे सर्व वीक्षकांक आत्मीय स्वागत. विश्व कोंकणी केंद्र कीर्ती मंदिरांतले कोंकणी माणिक ह्या सरणीतू आजी भारताचो माजी रक्षणा सचिव देवादीन जॉर्ज फर्नांडिस हांगेले वळख दितस. भारताचो कामगार संघाचो मुखेली, राजनीतिज्ञ, पत्रिकोद्यमी, राज्यसभा आणि लोकसभा सदस्य जावन आशिल्लो व्यक्ती जॉर्ज फर्नांडिस. त्यांनी केंद्रांतू रेल्वे मंत्री, कैगारिका मंत्री आणि रक्षणा मंत्री जावन वावर केला. त्यांनी समता पक्षाचो स्थापक आसून जनता दल पक्षाचो मुखेली आशिल्ले. त्यांनी 3 जून 1930 इसवींतू मंगळूरांतू जॉन जोसेफ आणि आलिस मार्था फर्नांडिस दंपतीले सुपुत्र जावन जल्मले. तांगेले मुळावे शिक्षण मंगळूरांतू जोडल्या उपरांत याजक तरबेत घेवच्याक बेंगळूराक गेले. थंय त्यांनी तत्वशास्त्राचे अध्ययन केले. जॉर्ज बेंगळूरात सावन मुंबई वसून थंय त्यांनी समाजवादी कामगार संघाच्यो चळवळींतू वांटो घेतले. 1950 ते 60 इसवी ताईं रेल्वेंतू काम करताना कामगार संघाच्यो मुखेली जावन त्यांनी सभार संप आणि बंद मांडोवन हाडलेत. 1967 इसवींतू त्यांनी पहिले पावटी लोकसभाक दक्षिण मुंबई सावन चुनायित जाल्ले. 1974 इसवींतू अखिल भारत रेल्वे कामगार महासंघाचो अध्यक्ष आशिल्ले काळारी रेल्वे मुष्कर मांडोवन हाडले. 1975 इसवींतू तुर्त परिस्थिती वेळार त्यांनी भूगत जाल्ले. परंतु बरोडा डायनामाइट केसांतू तांगेले बंधन जाल्ले. तुर्त परिस्थितीक काडले उपरांतू 1977 इसवींतू त्यांनी बिहारा सावन चुनायित जाल्ले. उपरांत त्यांनी कैगारिका मंत्री जावन नेमणूक जाल्ली आणि कानून पालन करनाच म्हळेले कारणान कोका कोला आणि IBM कंपनीक देश सोडून वच्चाक आदेश दिले. रेल्वे मंत्री असताना कोंकण रेल्वे खातीर खूब काम केले. त्यांनी रक्षणा मंत्री 1998 इसवी सावन 2004 पर्यंत आशिल्ले वेळारी कारगिल युद्ध घडले. पोखरानांतू भारताचे न्यूक्लियर परीक्षा करयिल्ले ख्याती तांकां पावता. बराक मिसायल आणि तेहलका घोटाळ्यांतू तांगेले नावांक करी लागली. त्यांनी 1967 ते 2004 पर्यंत लोकसभाक 9 वेळाक चुनायित जाल्ले. जॉर्ज कोंकणी, कन्नड आणि इंग्लिश पत्रिकेचो संपादक जावन आशिल्ले. त्यांनी What Ails the Socialists, Socialist Communist Interaction in India, In the Year of the Disabled, India's Disabled Government, Dignity for All, Essays in Socialism and Democracy, George Fernandez Speaks इत्यादी पुस्तक बरयलां. 29 जानेवारी 2019 इसवींतू जॉर्ज फर्नांडिस देवादीन जाल्ले. जॉर्ज फर्नांडिसाक सार्वजनिक येवजणेक भारत सरकाराचो उन्नत पद्मविभूषण प्रशस्ती मरणोत्तर जावन 2020 इसवींतू फावो जाला. विश्व कोंकणी केंद्र आणि समस्त कोंकणी समुदायातर्फेन जॉर्ज फर्नांडिस हांगेले आठव करतसाची नमस्कार.